कहीं किए पचारे किए पार कहीदेव बोली कारण घर ब्रह्मा की बृहस्पति देखो तेण पचार दुख नाई चित शुण सब काम भाग भल भूल जहाँ पचार तुम्हें लक्ष्य दे बाबा पुराण बही पदे पदे तुमको अर्थ देउची बताई अपरिण हेव मने दुख नाई पुराण तुमको अरे आद्य सत्य जुग नृसिंह पुराण श्रीराधि सागर थे प्रभु नारायण दुईटा शेखुर तो ज्ञान थे भाई से दिन तो नाम बहु अच्छी भोले ये जो मोर दारुण बोली चाहना भाई प्रथमे जय विजय थे देख वैकुंठर पार थे मात्र सबुजाक काम भल करुले दिने कमला माता भूली जाइए वैकुंठ जावाकू गमन कले नथाइला कथा जय विजय माता लक्ष्मी से दिन लगे दर सोनार पुत्र केड़े गले अंभर खाई अंभकू नछाड़ू सब धीरे करुच रे पुत्र देउछि अभिशाप मंगल असुर घरे तुम्हें भगवान क्षीरब्दी सागर अनंत सज्जर थे वैकुंठे जय विजय आज्ञा भाई आज्ञा द्वारपाल सबु कम भल करुले किंतु लक्ष्मी बुलिया जाइए वैकुंठ को जावा आज्ञा पथ को रास्ता छाड़े जय विजय किंतु टिकिए कम देख अभिशाप देले असुर घर तुम्हें जन्म भले से दिन परभद्र धोई देवेनी भाई अच्छा बोलिए हे प्रभु माँ के कर्म कर जाई आम्हे किपरि मुक्ति हे आम्हे ले जाई तू कहिले किछि दुख मन रे नाही प्रेम करे धन बेनी भाई हेलो मोहर विरोधी रे तुम्हें शत्रु होइबो मुजाई देबे मारी बीती देबे कोई मुझे मिलबो तुम्हें आसीबे हे बंधु गण देई राम मन हिरो लक्ष्य हिरो कश्यप धन हिरो लक्ष्य हिरो कश्यप होइबे प्रभु होई होई तमर ना होले हम धैर्य धरो हमें गोटे पचाई से सिंगर केतरा को हवा अपन धैर्य टिके गाओगे ना यार जानो नहीं तमरा के होई पारे काले टिके भूल में मर सही কথা বলছি আগে আমি কোন জান সুগে हम पचाइला को आगे कहां होइले देखो बहन कई ये वेद ब्रह्मावली देखो एबे देखो नहीं लक्ष्य करी कहू अच्छे पुराण बही हे दर्शक समाज मोर सुनो मन देई आउ सत्य जुग कथा नबई चित्त तयालु कहूची नहीं प्रभु तयालु कहूची रामायण ग्रंथ हेबी तू समोरी तू श्रवण विश्वनाथ पुत्र देख से हिरो सामन आज्ञा हे वेद ब्रह्मा बोलिनु नातिए सुन वेद ब्रह्मा कहवर देख नाति से सुन अति जानिबा सेहि जे रावण हाय रे नैति को ब्रह्मण मते कृष्ण ताथारु जानिबा लोक केहि नाही तिनि गोटी कलर देखो ताहार रखाई प्रभा करे ब्रह्मण मधुरे सेई क्षेत्रीय मध्य समय बाबा जाऊची होई रात काल देखो देवे शिव से होई अरे
सुंदर प्रकृति रे रावण रही सब काम दायित्व रावण भल करुची मात्र देवता ब्राह्मण किछि न मानुची मा जानकी तू चोरी करी एबे नाइची एथि पाहि मारिले कौशल्या नंदन देखिला बाबू एबे एबे बड़ा मंगल ए कथारे तुम्हारे पाइब मन नृसिंहपुर कहले जय विजय अल्प कथा पाई मजे तमें बोली बोली जा जोड़ा मन नहीं नहीं कहले गाड़ी पूरा लगे कहछि सुनो आज्ञा उठी सारो नहीं तम पछे मुंडा पूजा करछु जनकर प्रेत कार्य पाई प्रयोग लागि आज्ञा महाभारत बोल प्रेत कार्य हमें थोड़े थोड़े कहू जो न कहले तम भाईरा कहबे त हम पूरा कोठे गाड़े ना महाभारत बोल हां हां ए शरीरे सुजाता राना भाई गारी मन हे भाई गारी मान अंधारू रे थोड़े दे मानी को सभा करी भगवान कृष्ण दिन उपस्थित हेले स्कूल सभा बोले हे दुर्योधन पांडव मैंने आपंकर भाई पांच भाई की पड़ा खंडे खंडे दियो आज्ञा नास्ती करदे देख मानी दुर्योधन कहले कृष्ण को देख बेले चाहिए बढ़िले गौर महुर तुम्हें अधम देती तुम्हें कि आसीच पड़ा मागिओ छटती आसिओ छकिछि अन्न दियो एबे खाई अच्छा छुचिया गेले भी बाजिली देबुही जो हलो पहिला भाई होगा जे हो बिना दुधेला देबी छुचियो के अच्छा हां से कथा जानिले प्रभु देवता हां से हीरा सरती भाबुर मनोरी हे सुनो दैवती महाभारत ले गोसन्न होइला हां भाई भाई रे धीरे धीरे खाओ मात्र रे होइला तेरु बई दुर्योधन मला होबगिला टिके जदी पळई थादा दुर्योधन मन थादा हां होबगी हां आगा तुम जो कहलोडा ये जे दुर्योधन द महाभारत रे तुम कहलो दुर्योधन तुम एटा कहलो हेलानी ओ दुर्योधन कोइली सत କଥା हां महाभारत दुर्योधन आख्यानला बतैलो सब भल कली टिके भूल में मल्ली हां से जो पळई पड़ा आड़े जीवनी पड़ा आड़े जीवनी पड़ा आड़े कुआड़ जीव सब भल कली टिके भूल में मल्ली सब भल किए কথা পাই সতিলা মোনা মহাভারত রে কিয়ে বেজতিলা এ ভাবুলো বন্ধনী মোরে কুসবনা বড় সুন্দর কথা গো আলোচনা এত কিয়ে লোকারে দিয়ে ভাকি হইছি বেলার সম কথা কি বাইরে হেউছি এই বেলার সম কথা কি বাইরে মন নহলে কহিবি আমি অন্যমি বরণ যদি বেলার সম কথারে বড়ই মত অভিমান কথারে পাইব মত এ কথারে যদি তুমি মন কই মন বর্ণবীর কথারে কি অছি এবে মন
କାହିଁକି ନା ଅନ୍ନ ସଙ୍ଗରେ ବୁଝିବା କେହି ଯେ ନାହିଁ ରଥକ ଲାଗିଗଲା ସେ ଭାରତ ଭୂଇଁ ବିନା ଅସ୍ତ୍ରରେ ମନମି ଅଭିଯାନରେ ରହି ମାରିଲେ ଭାଗବତା ହାକୁ ଗୋଡ଼ାଇ ତେଣୁ ଯଦି ଅଗ୍ର ଥାନ୍ତା ରଥରେ ତାର ମହାଭାରତରେ ନଥିଲା ଦେଖ କେହି ରେ ବୀର ଏ କଥାରେ ଭାବୁରେ ନ ବଳଇ ବୀର ଆହୁରି ବଳି କଥାରେ କିନା ତୁମ ରହିଅଛି ପାତାଳକୁ ଚାପି ହେବେ ଦେବ ଜଗନ୍ନାଥ କାହିଁକି ନା ତିନି ଗୋଡ଼ା ତିନି ପାଦ ଭୂମି ଦେଖ ମାଗିଲେ ଯୋଦାନ ଏଥିପାଇଁ ଦେଇଦେଲେ ଦେଖ ବଳିଲେ ରାଜନ ଆଜ୍ଞା ପାତାଳକୁ ଚାପିଲେ ପ୍ରଭୁର ରହରି ବ୍ରାହ୍ମଣ ପୁରାଣ ସେ ଅଛି ଲେଖାରି ଏ କଥାରେ ଯୋଗୀ ତୁମ୍ଭର ନବରେ କୀର୍ତ୍ତନ ଅଛି ଆମର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭାଇ ବସିଏ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ 18 ପର୍ବ ହେଲା ଭାରତ ଆପଣ କଣ ଗୋଟେ କଥା ଭାବୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ସିଏ ଯୋଉ 10 କଥାର ଅର୍ଥ କହିଲେ ହଉଛି କର୍ଣ୍ଣ ମହାଦାନୀ କର୍ଣ୍ଣ ସବୁ କଥା ଆଗେ ସିଏ ଭଲ କରେ ଭୁଲ କଲେ କଣ ତାଙ୍କର ଗୁରୁ ହେଲେ ପରଶୁରାମ ତାଙ୍କର ବାମଦାନ ଉପରେ ଆଜ୍ଞା ଗୁରୁ ମୁଣ୍ଡ ରଖି ଶୋଇଛନ୍ତି କର୍ଣ୍ଣଙ୍କର ବାମଦାନ ଗୋଟିଏ ଇଚ୍ଛା କଲା କାମ ଧାର ଧାର ହয়ে ଗାସ୍ପଳିତ ବଢିଲା କ୍ଷତ୍ରିୟ ମାନଙ୍କର ରୁଧିର ଗରମ ଶୂଦ୍ର ମାନଙ୍କର ରୁଧିର ଲାଗିଲା ପରଶୁରାମଙ୍କର ଦେହକୁ ଥଣ୍ଡା ଲାଗିଲା ଆଜ୍ଞା ହେ ଉଠି ପଡ଼ିଲେ ନିଜ ଗୁରୁ ପରଶୁରାମ ତୁ ତ କ୍ଷତ୍ରିୟ ବୋଲି ସିନା ମୁଁ ଭାବିଥିଲି କର୍ଣ୍ଣ ତୁ ତ ବ୍ରାହ୍ମଣର ହୁଏ ଜଣେ ଶୂଦ୍ର ଜାତି ଅଭିଶାପ ଦେଲେ ସେଦିନ ପରଶୁରାମଙ୍କ ସନ୍ତତି ଦୁଃଖରେ ଦିନ ପାରିବୁରେ କର୍ଣ୍ଣ ବହୁତ ପରିୟତୁ ଦାନ ଧନ ଭାରତ ଦୁଃଖରେ ମୋର ଜୀବ ଜୀବନ ଏ ବିଦୁଷମଣ୍ଡଳୀ ଭାରତ ପୁରାଣ ଯେତେ ଦାନ ଧର୍ମ କରିଥିଲେ ସୁଯୋଗ ନନ୍ଦନ ସବୁଯାକ କରିଥିଲେ ଭଲ କର୍ମ ଗୁରୁ ଅଭିଶାପରେ କର୍ମ ଦେଲେ ମରଣ କହିଛି ଯଦି ଏ କଥାରେ ତା ମନ ଅଛି ହଁ ଭୁଲ ପାଇଁ ମଲା ସେଦିନ ଶ୍ରୀମନ୍ତ ଆଜ୍ଞା କହିଥିଲି ମୁଁ ଏ ଆଜ୍ଞା ନଉ ଦେଖି ତାଙ୍କୁ କହିଲେ ତମେ ହେଲା ଆଜ୍ଞା ମୁଁ ଥିଲି ଯେ କାଲି କଣ ତରକାରୀ ଖାଇଥିବ ଆଜି ଧନର ଇଏଟା ବତ କଣ ନା ହଁ ଆଉ କଣ ଚାନ୍ଦି ମଣ୍ଡଳୀ ହେ ଶୁଣ ମନ ଦେଇ ସେ ମଧ୍ୟ ଟିକେ ଧନ କଥା ଧନ୍ଦି କହି କେମିତି ଟିକେ ଭୁଲ ପାଇଁ ମରିଲା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଆମ ଦର୍ଶକ ସମାଜ ମୋର ସତର ବିଷୟ ଭାଇ ପଚାରିଛନ୍ତି ଅନ୍ଧାର ଘରେ ବାଡ଼ି ବୁଲାଉଛି ବାଡ଼ିକୁ ଉଠେ ବାଜିବ ମୁଁ ଜାଣିକି ବିପୁଳ ବିଜୟୀ ରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ତାପରି ରାଜା ନାହିଁ ଦିଲ୍ଲୀ ଭୁବନ ଚାଲିଲେ ପଥରରେ ଫୁଟଇ ପଥ ନାଟ ଲଗାଇଦେଲେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମମତାର ଯୁଗେ ଯୁଗେ ଫଳଦା ହେବ ଆମର ପୁଅ ପ୍ରତି ଆଶୀର୍ବାଦ ଥିବ ରେ ମା ବାପାର ତୁମାନେ କଟ ପୂଜା ହେଲେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ସେ ଯଦି ଆଶୀର୍ବାଦ ଦେବ ତୋତେରେ ନନ୍ଦନ ଆଉ ପାଣ୍ଡବ ମାନେ ତୋତେ ପାରିବେ ମାତ୍ର ଉଲ୍ଲଗ୍ନ ହୋଇଛନ୍ତି ମୁହରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ପିନ୍ଧିବା ଦେହରେ ନଥିବ ବସତ ସେ ପୁଣି ଥିବେ ଶୁଣିବ ହାତ ଦୌଡ଼ିଲା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ରାତି ସୂଚନ ଦେହ
ବସନ ହଁ ମାନିକ ଠାକୁର ଯାଇ ଏକ ମାୟା ଭାରି ହରିରେ ବତା ନାରାୟଣ ଆଜ୍ଞା ତୁଜ ଭଗଣୀ କୋଟେ ଗଲେ ଗଲେ ସେ କହିଲେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ପୁଅମାନେ ସିନା ବାଲ୍ୟ ସମୟରେ ଉଲ୍ଲୀନ ହୋଇ ମାର ସ୍ତନର ଧ୍ୟାନ ଦେଖିଲ ତୋର ଏବେ ଯୁବକ ବୟସ ତୁ ତୀବ୍ର ବିଜୟୀ ରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ହୋଇଲେ ମା ନିକଟକୁ ଉଲ୍ଲଗ୍ନ ହୋଇଯିବୁ মা যদি তোর লিঙ্গ করিব দর্শন মহাপাপী উলগ্ন হয়ে মারি কেমিতি সেତେବେଳେ ହାତ ଯୋଡ଼ିଲା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ମୁଁ କେମିତି ଯିବି ମୋତେ ଦିଅରେ କହିଲ ଗୋଟିଏ କଦଳୀ ପତ୍ରକୁ ଦେଲେ ପିନ୍ଧାଇ ଏବେ ସହରିକାରେ ଅମ୍ଭ ନଈ କଦଳୀ ପତ୍ର ପିନ୍ଧିଲା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ କଦଳୀ ତୋରା ଭାରି ଅଛନ୍ତି ବାନ୍ଧିନ ସବୁଜେ ହରା করে দেবে আসি মাত্র দুরাগারে কদলী পত্র পিন্ধিছি ଆଉ ସେ ଜାଗାକୁ ମାଗାର ହାତ ବାନ୍ଧୁଛି ଆଜ୍ଞା ଖୋଲିଦେଲା କଦଳୀ ଗନ୍ଧାରି ସେ ଯିବ ପିଢ଼ି କଥା କଦଳୀ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଏ କଥାରେ ତୋତେ ଶିକ୍ଷା ଦେଲା ସବୁ ଯାକ ଧର୍ମ ତୋର ବୁଝିଗଲା তোতে কহিলি আসি হইল টিকিয়ে ভুল করলে দুর্যোধন মোটে অথুরাই আগে সে জায়গায় জানুয়ে ঘোড়াইলে দুর্যোধন আগে ভারবতা ধরিলা ভীমসেন বাবা সে জায়গায় মারো হাত বাঁধিছি জানু ভাঙি করিল দুর্যোধন পতি ଟିକିଏ ଭୁଲ ଯଦି ଥଣ୍ଡା କରିବ କେବେ ତାରା ଦୁର୍ଯୋଧନ ଏ ନାଗଟା ଲଗାଇ ଦେଲେ ନାରାୟଣ ତାଙ୍କର ମାୟା କିଏ ପାରିବ ଜାଣିବ ଯଦି କଦଳୀ ପତ୍ର ଦୁର୍ଯୋଧନ ପିନ୍ଧି ନଥାନ୍ତା ଲକ୍ଷ୍ୟ ଭୀମ ହେଲେ ତାକୁ ଭେଟି ନିରନ୍ତା ଧନ୍ୟବାଦ ବାବୁ ଟିକିଏ ଭୁଲ ପାଇଁ ମରିଲା ଦୁର୍ଯୋଧନ ବୀର ଯଦି କଦଳୀ ପତ୍ରଟା ପିନ୍ଧି ନଥାନ୍ତା ଦୁର୍ଯୋଧନ କେବେ ହେଲେ ମରିନଥାନ୍ତା ଟିକିଏ ଭୁଲ କଲା ଦୁର୍ଯୋଧନ ମଲା